नायकैकनायकं विनाशते भजत्यकं नकाशुभासुनाशकं नमामि तं विनायकं न चेतरातिवेकरं न बोधितर्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न तादिकाकुदुद्भरं सुरेश्वरं निधीश्वरं गणेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परत्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं धरेतरोदरं वरं वरेव भक्तमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं शुभारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं खगोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तपात्मजामचिन्तरोपमन्तहीनमन्तराय कन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण भुवनवं प्रभायति प्रभातिके हरिस्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितिं स्वभद्रतां समाहितायुरक्षिवोतिमभ्युपैति सुचिरात् या श्री स्वयं सुकृतिनां भवनेश्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां सुश्वेतहाराय सुमङ्गलाय सुपासहस्ताय यशासनाय जलादिनाथाय सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दम् अथ पापग्रन्दं वाराणसीनाथ मनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। सिद्धिबुद्धिसहिताय गणेशाम्बिकाभ्यां मा पञ्चाङ्गुलिक समस्त देवताभ्यो नमः प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। हस्ते जलमादाय अनेन कृतेन यथाशक्ति यथाभक्ति पूजनम्